1380 कप सिरप जबत सहित 2टी 4 चकिया और 4 जन को गिरफ्त कला टाउन पुलिस। बलांगीर सहर सुदपड़ा ठारे चढ़ाऊ करी विपुल परिमाण कप सिरप जबत करिछि बलांगीर टाउन पुलिस। एही घटना रे 4 जन अभियुक्तों को मध्य गिरफ्त करा जायछि, जो माने होउछंती बरपाली पड़ार मंटू और धबलेश्वर रचना, सुमन और बुधु स्वाई, सालेपाली अविनाश दास एवं मालपड़ार शुभम गुरु, जहां 1380 बोतल कप सिरप, 1360 टंका नगद राशि, 2टी 4 चकिया कार एवं 3टी मोबाइल जबत कर जना पड़ी। यहां नहीं सूचना देछंती बलांगीर एसपी अभिलाष जी। हमें को कल रात्रि टू हमें गोटे खबर सूचना मिलिला एंड अर्ली मॉर्निंग आवर्स भी हमें गोटे पार्टी को ट्रेस करेछु। खबर एटी थिला दैट से माने दीटा गाड़ी रे 4 व्हीलर रे भुवनेश्वर रु एस कॉफ सिरप कोडेन कॉफ सिरप ने कि आसी कि भुवनेश्वर ने कि आसी बलांगीर रे रखे कि एटी बिक्री करिवे, एटा अछि हमारा खबर थिला। एंड हमें गोटे स्पेशल टीम बनाई कि से रास्ता रे तांको ट्रैक करी कि रास्ता रे हमें धरलो, जो सोनपुर जीवा रास्ता रे एक्जेक्टली जो सुदपड़ा एरिया रे हमें तांको धरलो। से दी गाड़ी गोटे गाड़ी थिला XL6, गोटे गाड़ी स्विफ्ट डिजायर। से दीटा गाड़ी रे भी पैकेट्स ऑफ कॉफ सिरप थिला। हमें एक केस रे टोटल 4 जना को अरेस्ट करलो स्पॉट रे एंड टोटल 1350 बॉटल्स मिली छी। फिर अराउंड 900 बॉटल एस कॉफ सिरप एंड 400 बॉटल्स विंसरेक्स। दीटा रे भी सेम कंटेंट कोडेन रे सेम कंटेंट अछि। गोटे बॉटल रे 200 मिलीग्राम कोडेन अछि। तापय हमें 21B NDPS एक्ट अनुसार गोटे NDPS केस करके एबे 4 जन को मैं फॉरवर्ड करे। से माने एक्चुअली डबल द प्रॉफिट रे बिक्री करे छी। तेबे खबर अनुसार गतकाली सकाळे बलांगीर सोनपुर रोड रे विपुल परिमाण रो कप सिरप चालान हेउथिबा बलांगीर टाउन पुलिस खबर पाइथला, जहां पर सुदपड़ा निकट को जाई नाका करिथला। गाड़ी मानकर जांच करिबा समय जबत होइतिबा 2टी कार रे कप सिरप थिबा देखिबा पाई मिलिथला। गाड़ी रे बसिथिबा अभियुक्त मानकु थाना को आनी पचराउचरा करिपारु सेमाने कप सिरप चालान करुथिबा स्वीकार करथिले। सेमानकु गिरफ्त करी कोर्ट चालान करिथिबा सूचना मिलिछि। एही कप सिरप चालान रे गिरफ्त अभियुक्तक मध्यरे मंटू जना जने पेशागत कप सिरप चालानकारी भाबरे पुलिस टार्गेट रे मध्य रहितला। ता नारे पूर्वरु मध्य 14टी अपराधिक मामला पुलिस रेकर्ड रे रहितिबा बेले ताकु पुलिस खोजुथिला बोली सूचना मिलिछि। तेबे ई चढ़ाऊ रे टाउन थाना अधिकारी इंस्पेक्टर अवनी कुमार साहू नेतृत्व नैथिबा बेले इंस्पेक्टर अनिता रानी पटनिया, SIB नायक, विवेक, SIB देहुरी, BD भुई प्रमुख उपस्थित थिले। एहा पूर्वरु गत 9 तारिख दिन बलांगीर सहर हाटपदा पड़ारे चढ़ाऊ करी कप सिरप मध्य जबत होइतिला। एही घटना रे रंजीत जेना नामक जने व्यक्ति को गिरफ्त करिबा सह 26 बोतल कप सिरप एवं नगद किछि टंका जबत करा जायतिला। बलांगीर शरचंद्र मिश्रଙ୍କ रिपोर्ट प्रतिदिन टीवी।